नमस्कार, मेरे चैनल में आपका बहुत बहुत स्वागत है। जरा उसी चैनल को सुनाने। दया करिए भोला जी अबेर भइले बा। दया करिए भोला जी अबेर भइले बा। रोज रोज सुबह शाम चारा में जाइला। रोज रोज सुबह शाम चारा में जाइला। दया करिए भोला जी अबेर भइले बा। दया करिए भोला जी अबेर भइले बा। ई दयावा हमरा बेटावा के दिहनी। ई दयावा हमरा बेटावा के दिहती। दया करिए भोला जी अबेर भइले बा। दया करिए भोला जी अबेर भइले बा। ई दयावा हमरा पोतोहिया के दिहती। ई दयावा हमरा पोतोहिया के दिहती। दया करिए भोला जी अबेर भइले बा। दया करिए भोला जी अबेर भइले बा। रोज रोज सुबह शाम चारा में जाइला। दया करिए भोला जी अबेर भइले बा। दया करिए भोला जी अबेर भइले बा। ई दयावा हमरा बेटिया के दिहती। ई दयावा हमरा दामादा के देती। दया करिए भोला जी अबेर भइले बा। दया करिए भोला जी अबेर भइले बा। ई दयावा हमरा पोतावा के दिहती। ई दयावा हमरा पोतिया के दीती। दया करिए भोला जी अबेर भइले बा। दया करिए भोला जी अबेर भइले बा। रोज रोज सुबह शाम चारा में जाइला। रोज रोज सुबह शाम चारा में जाइला। दया करिए भोला जी अबेर भइले बा। दया करिए भोला जी अबेर भइले बा। ई दयावा हमरा नतिया के दिहती। ई दयावा हमरा नतिनी के देती। दया करिए भोला जी अबेर भइले बा। ई दयावा गुरु भैया के दिहती। ई दयावा गुरु बहिना के देती। दया करिए भोला जी अबेर भइले बा। दया करिए भोला जी अबेर भइले बा। वीडियो पसंद है तो वीडियो को लाइक कीजिए, चैनल सब्सक्राइब कीजिए। ठीक है।